जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। कवि गायक गणपती महाराज, पोम्या नायक तांडा, गाम कल्लेर, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। अयोध्या श्री राम मंदिर मूर्ति स्थापन कार्यक्रम निमित्त भजन कार्यक्रम, पोम्या नायक तांडा। सेवालाल महाराज की जय, जगदम्बे माता की, मान तपस्वी रामराव महाराज की जय, सते सामकी माता की, मान जेतालाल महाराज की, बोल रघुपति रामचंद्र भगवान की। करताणी तार नामेती वंदन कराचा, वंदन। करे। करताणी तोन हाक माराचा। गुण गाऊं रे वागेवाळी रो, माँ शक्ति माता देवी रो रे। करू प्रार्थना वागेवाळी रो, माँ शक्ति माता देवी रो रे। वागेवाळी रो, माँ शक्ति माता देवी रो रे। गुण गाऊं मारी पोरावाळी रो, माँ शक्ति माता देवी रो रे। गुण गाऊं मारी पोरावाळी रो, माँ शक्ति माता देवी रो रे। गुण गाऊं रे वागेवाळी रो, माँ शक्ति माता याडी रो, माता। करताणी याडी, तारे नामेती तोन हाक माराचा, हाक। मारे रो। तळजा मतराल दुर्गा याडी रो, माँ हिंगला उहाचा देवी रो। आशीर्वाद तारे कने रो, माँ शक्ति माता देवी रो। गुण गाऊं मारी पोरावाळी रो, माँ शक्ति माता देवी रो। तळजा मतराल दुर्गा याडी रो, ए याडी, माँ हिंगला उहाचा देवी रो। बोल भाई बोल। आशीर्वाद तारे कने रो, माँ शक्ति माता देवी रो। गुण गाऊं मारी पोरावाळी रो, माँ शक्ति माता देवी रो। तळजा मतराल दुर्गा याडी रो, माँ हिंगला हंसा देवी रो। ए याडी, आशीर्वाद तारे कनेती मागाचा, तारे कनेती। खरंच केताणी आपण एज भजनकारी शेर सामेती 51 रुपया देन आवा जगदंबा याडीर मेळेर माई हजार हातेती उंदूर संसारेम सुख रकाडी केर मार मागणी छे। सेवालाल महाराज की। अतराज कोनी, आंगती खारो महासागर। वाह भाई वाह। भराया गीती पूरो देखन। बोल भाई बोल। ज्ञान ध्यान तारे कने रो, माँ शक्ति माता देवी रो। करू प्रार्थना वागेवाळी रो, माँ शक्ति माता देवी रो। भराया गीती पूरो देखारो। वाह भाई वाह। ए याडी, आंग देखू तो महासागर। बोल भाई बोल। ज्ञान ध्यान तारे कने रो, माँ शक्ति माता देवी रो। गुण गाऊं मारे पोरावाळी रो, माँ शक्ति माता देवी रो। ए जगदंबा देवी, भर आंकीती पूरो दिखे तो काई दिकारो कोनी। आंग दिकाय लागो सागर, हमेन काई सुसरो कोनी याडी। ज्ञान ध्यान तारे कनेती मागाचा, तारे कनेती। झांझ थाळी नगारा बजाऊं, भजने माई तोन बेलाऊं। बोल भाई बोल। आशीर्वाद तारे कने रो, माँ शक्ति माता देवी रो। गुण गाऊं मारे पोरावाळी रो, माँ शक्ति माता देवी रो। झांझ थाळी नगारा बजाऊं। ए याडी, भजने माई तोन बेलाऊं। बोल भाई बोल। ज्ञान ध्यान तारे कने रो, माँ शक्तीन प्रार्थना किदे। काळे मातेर मनक्या हम चुक जाय, तू मत चुकेस। सेसर से आंकीवाळा तू छे, दी आंकीवाळा हम छा। हम चुक जाय, तू मत चुकेस याडी। हमारे नंगरीर नयन पार नंगा दे, पार। काळ दूर, संकट दूर हटा दे, दूर। करताणी तारे नामेती हाक माराचा, हाक। धुळी सप्त गवडीरो खंड, जगरा सांड। धुळी सप्त गवडीरो खंड, जगरा सांड। गवडीरो खंड, जगरा सांड। धुळी सप्त गवडीरो खंड, जगरा सांड। गवडीरो खंड, जगरा सांड। सगा भिगान केरो उंगेडी। भाई रे। जना थोडो केरो रे गावडी। बोल भाई बोल। थोडा थोडा घर किदे रे। ओ मंडळ जगरा सांड। धुळी सप्त गवडीरो खंड। ओ मंडळ जगरा सांड। सगा भिगान केरो उंगेडी। ए सेवालाल, जना छोडो केरो रे गावडी। बोल भाई बोल। थोडा थोडा घर किदे रे। ओ मंडळ जगरा सांड। धुळी सप्त गवडीरो खंड। ओ मंडळ जगरा सांड। सेवादास महाराज, रामजी नायकेर बेटा भीमा नायक। वा। वाया किदन बालस 11 सालेर वांजवा वेतो। हा। 12 साल तपस्या करताणी। हा। देवकी पाडेर माई। हा। 12 साल वाळ पिताणी तप मांडो। किदो। वो टेमे पर। हा। जगदंबा देवी काढ मेलेर गोळी देताणी। हा। ओन संतान दिनी। हा। जना भीमा नायकेर पेट कुण पैदा हुयो? सेवालाल महाराज, सेवालाल महाराज। तिसरे हापा, बदू अन पूरा नायक, चार लाल हुए, चार लाल। हो। जे टेमेम सेवालाल महाराज 11 सालेर माई जन्म लेताणी 11 सालेर माई, हा, ओरे पिताजीन के लागो, पिताजी, म के लागो तार हातेर लकडी दे दे। हा। अन म के लागो गावडी चरायन जाऊं छु, गावडी चरायन। जना हा, भीमा नायक, ओर सोबतेर सखा भिकान, ओर साथ कर दिनो, हाते मार लकडी ओर सोबत कर देताणी। हा, हा। अन सेवालाल गावडी चरायन चलो गो, गावडी चरायन। खर्च करताणी आपणो एज रहिवासीरो भजनकारी जाधव प्रल्हाद। हा। ओरे सामेती 51 रुपया ते देन आव जगदंबा याडीर मळेर माई। 1000 हातेती ओर संसारेम सुख रकाडी केर मार मांगणी छे। सेवालाल महाराज की जय। हा, आपण एज रहिवासीरो उपसरपंच जगराम, ओरे सामेती बी 51 रुपया देन आव जगदंबा याडीर मळेर माई। 1000 हातेती ओर संसारेम सुख रकाडी केर मार मांगणी छे। सेवालाल। महाराज की जय। हा, आपण एज रहिवासी आपणो भजनकारी नारायण नायकेर पोत जसवंत देचिका, पोती सामेती, पोते सामेती 51 रुपया देन आव जगदंबा याडीर मळेर माई, 1000 हातेती ओर लखणीर माई वेस दी केन मार मांगणी छे। सेवालाल। ओरो साथो साथ आपणो भजनकारी, आपणो भिया वेंकट नायक। जय सेवालाल। आपणेन सेन साधारण आंग ले जावळो। ओरे सामेती 51 रुपया देन आव जगदंबा याडीर मळेर माई। 1000 हातेती ओर संसारेम सुख रकाडी केर मार मांगणी छे। सेवालाल। सखा भिका दाडी ढोर गावडी कत चराते ते? चंदन खोळीर माई। आज कत चले गे सेवालाल महाराज है ना? सेवालाल महाराज उंडे खोळान माई आंग चलो गो, आंग। चलो। जना सेवालाल। हा, आपणो ए रहिवासीर, आपण चांगाबाई सामेती, ओरे सामेती 21 रुपया देन आव जगदंबा याडीर मळेर माई, 1000 हातेती ओर संसारेम सुख रकाडी केर मार मांगणी छे। सेवालाल। महाराज की जय। जना सेवालाल महाराज सखा भिकान सोबत लेले ताणी अन धन आंग खोळान लेगो, सांभळ सखा हो तोन केरो छू। वा, वा, वा। मानल भिका हो वात केरो छू। बोल भाई बोल। ए जगदंबारो रे सिरापणा मारे सरसी खोळो मा। सांभळ सखा हो तोन केरो छू। सांभळ भिका हो तोन केरो छू। सखा भिका केरे बापू करेरोची काई रे। वा, वा, वा। काळी धुडेरो रे सीरा बणन रे। बोल भाई बोल। आज खेळ कसेरो रे समळ सखा ओ, तोन केरो छू। मानेल भिका ओ, तोन केरो छू। जगत मारो रे भोग लगावा रे सरसी खोळा। सखा भिका केलाग सेवालालेन, ए बापू, हम कलागो दाड़ी कन्न चराते ते गाऊर धन। आज तू 3 कोस दूर लिया है। हमेन कलागो भूक लागरी छ, हम बाटी दसेक लाये ते। जे बाटीन वांदर पाळेगे, हमेन भूक लागरी कलागो, हम जान ना बाटी खाय माझा बाटी। जना सेवालाल महाराज केलागो, आपण गावडी केलागो असली चरी नांदेर, वासली नांदेर माई, काळी धुडेन केलागो गोळा करन शिरा बणाव, शिरा। बणाए। आपणो एज रहिवासीरो जादव गोविंदेर छोकरी सामेती निर्मला? हा, हेमलार छोरी। राला मडगू। हेमला नायकेर बेटी सामेती राठोडेर कुळेर पार्वताबाई सामेती 21 रुपया देना हो जगदंबाडी मळेर माई। 1000 हाते दी और लकड़ीर माई वेच दिकेन मार मांगे सेवालाल। राज की जय। और साथों साथ हमारा राठोड कुळेर, हमार पोते सामेती बन्नी, आईनास, चंदू, तीनी पोते सामेती भी 21 रुपया देना, 21 21 रुपया देना हो जगदंबाडी मळेर माई। 1000 हाते दी और लकड़ीर माई वेच दिकेन मार मांगणी छे सेवालाल महाराज की जय। जना सेवालाल महाराज केलागो, काळी धुडेन रे गोळा करन। वा, वा, वा। हा, हा। घोटन कोरे रे पाणी घालन। बोल, बोल, बोल। जगदंबारो रे भोग लगावा रे। सरसी खोळा ओ, सामळ सखा ओ, तोन केरो छू। हा, हा। सामळ भिका ओ, तोन केरो छू। जगदंबारो रे भोग लगावा रे। सरसी खोळा ओ। सखा भिका, हा। काळी धुडेन गोळा करनाके, बरोबर छे महाराज। पाणी घालन घोटनाके, शिरा बणानाके, हा। सात कांकरीर भवानी बसारनाके। अरे वा। अन जगदंबार देवीर भोग लगाताणी, हा। पेलो कोळ केन खराय, गरास्या सांडेन खरा दिने। खरोखर छे महाराज। अन तिनी वेन आनंद खाल्ले। हा। असो कलागो मिठो प्रसाद लागो बापू, हमेन काळी धुडेर शिरा तू बणा नाको। असो आनंद वेगे छा बापू हम। हा। आज ती कलागो गौधन तू केनी मत मेल, तू जाजो, तू जा। आए जो। वो टेमे पर जगदंबा देवीन खबर कळगी, खबर। कळेगे। गण गण फरबारी जगदंबा याडी। वा, वा, वा। सेवटेन धुंडे सारू चली आव रुडी खोळा खोळा हेणे दरबार मारो रा। गण गण फरबारी जगदंबा याडी। जगदंबा देवी 100 वर्षेर डोकरीरो रूप लेले ताणी रंग पारी वेस्ती भीमा नायकेर तांडेन आन पूछी। ए भीमा नायक, तारो बेटा कलागो मोटो सेवालाल केवडी गोचो, केवडी? जना भीमा नायक के दिनो, याडी मारो पेलो बेटा सेवालाल कलागो 3755 गावडी चरायन गोच, गावडी चरायन। जना जगदंबा देवी भक्ति करे सारू सेवालालेन धुंडती चली आवा, धुंडती। सेवालाल महाराजेन आताणीन डोकरीरो रूप लेले ताणीन कन चली आला, कन। आए। वो कुणसे रूपेर माई? वो टेम पर जगदंबा याडी सेवादास महाराजेन ओळखले ताणीन सूरत तारे सरीक मूर्ति लागे माई एक। गावडी चरायेर चोक माथे पर बोरेरी पग। भाई वा, वा, वा।